अरे दीदी, अब देखो है जातिया फुआ जातिया। जल्दी चल, जल्दी जल्दी ओके रोकल जा, जल्दी अब चल जाले फुआ, चल जाले। पैसा वैसा नहीं दिया लसी हुए, और नहीं तो राखी बना लसी है तो हमारे पापा से 100 रुपए वो ले लिया लसी हुए। चल जल्दी, पापा कहने हैं ने कि कैसे हूँ कह के हमार पैसा निकाल ले हो कुलीन। हाँ 100 रुपया दे ले बानी, दोनों मिला 50-50 रुपया अपने फुआ से लेके पैसा सधा ली हो कुलीन। एक को पैसा ले जाए न पावे। जल्दी कर जल्दी दीदी, फुआ बुलाओ नहीं तो भाग जाले अब फुआ। अरे बाबू सही कहत रे, अम्मी कहत रही है कि अपने फुआ से कैसे कह के पैसा अपन निकाल लियो कुलीन। रुक रुक रुक, जल्दी चिल्लो चिल्लो फुआ रे, ए फुआ फुआ, ए फुआ, ए फुआ, रुको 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 फुआ, ए फुआ, फुआ, ए फुआ, रुको, ए फुआ, फुआ, ए फुआ, रुको रुको रुको, मातनी फुआ। चल बाबू चल, जल्दी दौड़ के चल, नहीं तो फुआ भाग जाले अब, जल्दी चल। इतना मेलुआ पोलुआ लगता बोला था ना कुल, तब से चिल्लाता ना कुल फुआ फुआ। रुको हम घूम के देखी तनी कौने हवा कोले। अरे बाबू बहनी कब भइला हलवन हो, कहाँ इतना दूर भागला गइला लोगन मोरे पर ले। हाँ घरे रहे के चाहिए, बताओ गाड़ी मोटर आवता जाता टे के कहल यहाँ ले आवे के। फुआ हमके ना तनी टाफी खाए के बाटे, तो पैसा नहीं देती है अम्मी। हाँ फुआ मुझे नहीं देती है अम्मी पैसा। हाँ मन के चीज़ी खाए के बाटे, पैसा चाहिए। अच्छा रुको रुको रुको, लगन देता नहीं रुको। हाँ चेंज तो नहीं बाटे हो, हमके लगा ताटे 100 के होई। 100 रुपया तू हर दादो दे ले रहना हुए, वो चेंज नहीं दिए ना हुए, हमारियो लगे 100 के बा। चलो का भाई जा ले लो नहीं, ये 100 रुपया तू धर लो और 100 रुपया बाबू को दे दो। लो ये 100 रुपया ले लो दोनों जने या घरे जा लोगन, ठीक बा? ठीक बा फुआ, ठीक बा, हमन घरे चल जाता नहीं लोगन। हे फुआ पैसा दे दिया है। चला ठीक बा, अब घरे जा लोगन, हमके जाए द लोगन, अबेर होता टे। आलो भैया और आनंद भैया पड़े गइल बा लोग ने, हम घरे ताला लगा के आइल बानी। अब हम जाता नहीं हाल देनी, नहीं तो टेम्पू लेट हो जाई, भीड़ हो जाई तो टेम्पू वाला भेटाई नहीं, तुम लोगन घरे जा लोगन। ठीक बा फुआ, जाता नहीं लोगन नत्ते, जाता नहीं लोगन अब घरे। अरे बाबू दिखले, चल के घरे अम्मी से पापा से कहल जाई कि हमन के त फुआ के अपनो पैसा ले लेनी है लगन, आ फुओ से 100 रुपया निकलवा लेनी लगन। हे हमन के त पैसा निकल गई है, अब फुआ पैसा नहीं दे पड़ल हे। चलो अब सांझ भइल जाता टे, चलता नहीं घरे, लेके कुल गोरत हुई, पता नहीं खाना पीना बनौना खाना कुल कि ऐसे माना कुल। अब चलता नहीं घरे, देखा था टेम्पू वम्पू मिलला कि नहीं मिलला। हाँ एक तो इतना दूर पैदल आवत आवत थक ही जाता नहीं, एक तो वैसे शुगर के मरीज हो गइल बनी, आवत आवत ठेवना में दर्द होता, हाथे में दर्द होता, कोनो गाड़ियों वाला नहीं भेटा था ना कुल की टेम्पू वम्पू मिलत तो बैठ के चल जाती। का केहू करी, अब तो शिव गुरु जी बाने, उन्हीं कृपा बाब देखता टेम्पू मिलला का होला। अब यहीं खड़ा होके अगोरे पड़ी टेम्पू वम्पू। दीदी रे चल चीज किन के खा ले के 100 रुपया के, 100 रुपया ले चल के अम्मी दे दियल जाई, पापा के दे दियल जाई, आ 100 रुपया हमन के चीज खा लियल जा किन के। घरे नहीं बतावल जाई कि फुआ पैसा 200 रुपया दिलस है, ठीक बा? अरे बाबू सही कहत हवे। अरे हमार गुरुजी हो,
बन्ने दिन डूबल जाता, का करी हे भोलेनाथ, हे शिवगुरु, हे महादेव। चलो एक आध गो भजनिया वजनिया गा ले तनी, गुरु जी के जानो कृपा हो ही जा। हो सजाए के सुतल भोला वाली किरनिया, जगले नाही जागे। अरे हमार भोला हो जगले नाही जागे। अरे हमारे भोला हो जगले नाही जागे। हो सजाए के सुतल भोला वाली किरनिया, जगले नाही जागे। अरे हमारे भोला हो जगले नाही जागे। कहता सुनाता भोला जग भोज कइले, जगत के भोला मांगे। तीरा सुल डमरुआ हो जगत के भोला मांगे। तीरा सुल डमरुआ हो जगत के भोला मांगे। अरे सजाए के सुतल भोला वाली किरनिया, जगले नाही जागे। अरे हमारे भोला हो जगले नाही जागे। अरे हमारे भोला हो जगले नाही जागे। कहता सुनाता भोला जग भोज कइले, जगत के भोला मांगे। अरे हो खड़ाउआ जगत के भोला मांगे। अरे हो खड़ाउआ जगत के भोला मांगे। अरे सजाए के सुतल भोला वाली किरनिया, जगले नाही जागे। अरे हमारे भोला हो जगले नाही जागे। अरे हमार भोला हो जगले नाही जागे। दीदी नमस्ते, कहाँ जाती अड़ू? रहू नहीं का, बड़ा जल्दी जाए लगलू। हाँ रे बहनी, और बताओ अपन हाल चाल। आइल नहीं है वह राखी बांधे, कहनी है बांध दी तो वह बांधी होनी के अब साँझ भइल जाता, लइके घरे अकेले बाने, कहनी है चल जाई। ताला बंद करके आइल बनी, का चाबी हमरे लगही बा। अभिनवा को का मेरुआ पोलुआ धौगल दौड़ल आइल ना, को लोग उनका माई टाफी खाए चॉकलेट खाए के पैसा नहीं देती रही है, तो दौड़ल आइल ना। कुल बताऊ मोरे परले कुल भागी आइल ना, होती होती गाना कुल मोरे पटले आ गइल ना कुल। और हो दीदी अपन हाल चाल सुनाओ, कैसे बात तबियत बाड़ू ठीक ठाक ना? अरे बहनी अब का बताई तुसे, जनते बड़े तबियत हमारो इसे खराब रहता टे। का करी, कौनो के कुछ बिगड़ले नहीं बनी, लेकिन मने ही पता नहीं कौने जन्म के बदला निकालता ने हमसे बहनी। का अब तो से कही देखबे केतनो कुलिन के कौनो के भलाई सोचता नहीं, भलाई करता नहीं, लेकिन हमारे करतीन कुल पता नहीं का कुलिन के मन में रहता टे। कौनो मनिया जो हमारा अच्छा सोचता कुले बहनी, कौनो मनिया कुल हम बानी तो कुलिन के भलाई कोरी के लगल रहता नहीं। हमारे दीर्घे कुल लड़क पूत कुल हमारी यह सोचता ना कुल की का करी किए के मुआ दे बिलवा दे, वही बिला जाए धरती पर रहे न। जनले बहनी अब कौन दुखवा तो से बतियाई या का तो से कही। अरे दीदी का करबू, आजकल के जमाना में उहे बाटे, केहू के नेकी करो तो मनई नेकी के बदला बोधी करो तना। जनलू दीदी हो, केहू के जब आजकल के जमाना में केहू के नेकी नहीं करे लायक बाटे। जेकर भला करबू न तो न मनई छुरा ले तुहरे पीछे दौड़े लगी। जनलू
आजकल के जवन जुगे आ गइल बा। हाँ ए बहनी, कौनो के हम कुछ नहीं बिगाड़तानी। ए बहनी, कौनो के कुछ बिगाड़ता नहीं बानी, तबो कुल हमारी एकदम सोचता ना कि बोही बिला जाए कर का बिगड़ जा, काहे ई खड़ी बा जनलू। सोचता ना मनई ही अरे काहे कर बिलवा देई जनलू। आजकल के दुखे में तकलीफे में बहनी केहू के सफो मांगल, केहू के मदतियो मांगल समझ ल पापे बा। ये दीदी का करे के जाती अड़ुई नहीं कि एक आधा हफ्ता यहीं रही ले तो जाई। मान लो कितनो तो नैहर हवे, आदमी दुख तकलीफ में होला तो अपने नैहर में ना आके रहेला। ये नहीं कि यहीं रही, तने एक हफ्ता रही ले रहतू तब जैतू। ये बहनी अब कैसन नैहर, अरे महतारी रही तू नहीं कुछ बुझती रहली हवे। आए अब तो भाई भौजाइन के घर दुआर हो गइल बा तो कैसन नैहर। अब तो हमन यहाँ पहुना हो गइल बानी बहनी। या महतारी बाप के चलता पुर्जा खत्म हो जाला ने, अब भाई भौजाइन के चलता पुर्जा चालू हो जाला तो समझ लो अब नैहर नैहर नहीं रह गइल बा। अब एगो नाव के रिश्तेदारी रह गइल बाटे। जैसे सब नात बात रहे ने वैसे नात बन जाने, अपने भाई नात रिश्तेदार बन जाने। जानती बाड़ू नाते रिश्तेदारे की हाँ आदमी को दिन रह सकला, बहुत रही एक दिन से 2 दिन रही जनलू। ऊपर आजकल के जुग जमाना देखती बाड़ू कैसन बाटे, पता चले 4 दिन रह जाई तो अफतिये हो जाई। जानती अड़ू ने आदमी नात रिश्तेदार 1-2 दिन करते नात रिश्तेदार रहे न, ओकरे बाद तो मन ये सोचे न किया कि काहे बैठल बड़ी, चला हमार चौका बर्तन करा, हमके बनावे खियावे, हमरे घर के कार करे। हाँ नहीं करबू ने तो तुमके देख देखी टेढ़िया कुल रिसिया कुल ये सोचिया कुल की जल्दी से भागे हमरे घर से जानलू। ऊपर से मीठ मीठ कहिया कुल अरे 2 दिन और रह जैतू तब जैतू, 2 दिन और रहतू तब जैतू। हाँ भीतर भीतर ये सोचिया कुल की जल्दी से भाग जाए यहाँ से जानलू। ए बहनी, हम सब नाते रिश्तेदारन के परख लियनी, कोनो बाकी नहीं बाना कुल, सबके सब उहे बाना कुल। कोनो ऐसा नहीं रह गइल बाना कुल कि हाँ हमरे दुखे में हमके ताना बोली न कसले हो खा कुल जानलू। हमरे दुखे में कोनो ऐसा नहीं रह गइल बाना कुल जौन हमके ताना बोली न मरले हो खा कुल, आ चाहे हमके उल्टा सीधा जबानी न बोलल हो खा कुल जानलू बहनी। लेकिन कहे नहीं चला छोड़ा जाए तो भगवान हमरे किस्मत में ये लिखले बाने तो ये सही। गिन के हो गिन के कौनो ऐसा नतवा नहीं रह गइल बाने जौन कुल हमके कुछ उल्टा ने बोलल हो खा कुल, आ कौनो दोगलवा कुल ऐसा नहीं बाना कुल जौन के हम मदद नहीं कइले बानी जानलू। कौनो नहीं बान ऐसा रह गइल बाना कुल, लेकिन सब नेकी घोर घोर पिए वाला बाना कुल जानलू। नेकी घोर के पी गइल बाना कुल, आ उ टाइम भुला गइल बाना कुल कि हाँ ओहू मने आके कबो हम मदद ले रहनी हई, ओहू मने आके जरूरत पड़ले पर हम ओकरे दुआरिया से मदद ले बानी। सब भुला गइल बाना कुले बहनी, का करबू। लेकिन चलो जाए दो, सब भगवान के कृपा बा। हाँ का कइल जाई बहनी हो, जाए दो दीदी का करबू, समय है कैसो काट और का करबू। समय जब खराब रहेला ने तो अपन परछाइयों साथ छोड़ देला ते ना तो रिश्तेदार के कर हित लगल बने। जाए दो दीदी का करबू। अरे सीमा नहीं जाना तड़ेते
हम कौनो जनन से तनिको आशा नहीं रहल है कि कुल उल्टा सीधा बोल सके न कुल तवन तवन निमन निमन मनाई कुल हमके बोली मरले बना कुल ले बहिनी निमन का मने आकुल जनले निमन का मने आकुल भुला गई न कुल की कौने समय में हमन के मदतिया कैले रहल है कम से कम ओके तो याद रखी नाही नेकी घोर के पिए वाला कुल पैदा भइल ना कुले बहिनी हमार तो अब जीवे उचट गइल बा कुलिन से अब तो ये होता ना कि हमारे आँखें के सामने न कोनो डोला कुल पड़ा हाँ ये जियरा होता कि आँखी से कुल नहीं रहे भगवान कुल इनके मुँह न देखे के अब रोजी करा कि उनके मुँह न देखे पड़े दोबारा हमके जाए तो दीदी का करबू अब बर्दाश्त करो कैसो सोई के रहो भगवान के आशा बा जब इतर के तुहर नाता रिश्तेदार कुल बाना दो वाला कुलते अरे नाता रिश्तेदार तो ऊ होने की आदमी दुखे में बाटे तो लावा ओके सपोर्ट करो ओकर मदद करो ओके सहारा दो लेकिन ये दीदी तुहार तो देखता नहीं तो वजर दो गलवे बाना कुल कुल के कुल जन महा नीच कहल जाला तो न बाना कुल कौनो सुबह तो नहीं बाना कुल अरे जैया तुमसे लूटे खाए कर रहल तो ये लूट खा ले ना कुल आ जब अपने के करे के बेरी आयल तो तुमके ताना बोली मार के बताओ एतर कुल थी कहीं ना जाए दो अकुन के करने के फल अकुन के खुद मिली चिंता न करो जाए दो तुम का करबू हाँ ए बहनी अब तो वह भोलेनाथ जनिए का करिए का नहीं करिए हाँ अब चलता नहीं हम कबेर होता टेम्पू गोरत रहनी है टेम्पू नहीं मिलल अब देखता नहीं तो पैदल जाए पड़ी ठीक बा बहनी और हाल चल ठीक बा ने चलता नहीं हम अब घरे हाँ फिर कब आए तो भेंट होई हाँ ये दीदी ठीक बाटे चलो तो हम ऐसे आइल नहीं अबे पड़े जात रहनी घरे तौले तो तू बेटा गई तो देखा नहीं है तो कहने तो दीदी है तो चलो भेंट कर ले यही से आ गई नहीं है चलो ठीक बा दीदी तो जा हम चलता नहीं नमस्ते।